भौजी। का हो? अरे कहाँ हो? आवा आवा। का हो? है देखा तो भात ठीक बा ना? आय ना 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 और कम कर दो। कम कर दी। हाँ। अच्छा आयो ठीक बा, अभी फिर काहे के दोबारा हमरा खा के ली। खियावे लगलू पहिले अभी सास वास तार खइबे न कइली जा। अच्छा ई बतावा भौजी कि हमरा घर रोज रोज आवा तड़ू। देखो आय रोज रोज कातना चिरौरी करला पर तब अभी आइल बड़ू। आय लागत है कि भैया हम छोड़बे ना करलन का तो। देखो रोज रोज आओ चाहे एक दिन आओ ही टाइम में अगर केहू बोल दिन उल्टा सीधा तो फिर इज्जत ना रह जाला। हम यही से अच्छा ई बतावा भौजी के करे हिम्मत बटुए बोले खातिर। आय बोल के का हमर कर दिहन जा ई बतावा बस ना। रहे दो बुच्ची। चुप रह। अरे रोही दो के खइले बा के नहीं खे हम खइले। दुनिया दौड़ी भाड़ में जाओ हमरा वो से मतलब नहीं थे। भात निकाल और बाद में हम ले लेम। निकाल हाथ नहीं निकाल दो। तू हूँ भौजी लेकिन गजब करतड़ू न। जान तो आदत लुआ हो एक कहली ढेर खाए के आदत नहीं के भले तनिए तनी खाई लेकिन दिन भर में 3 बार 4 बार खाए के आदत बा। तू तो जानते बा 3-4 हाली खा ली हो। खा। कल तो हमरा कसिया के भूख लाग रहल जानलू लेकिन डरे हम ना कहनी तारे से नु कि तहार नंदी बैठ रही चुहानिए में। ई बताओ कि दुनिया दौड़ का करहन हो देख के चाहे अथी करके। आ हमरा उसे मतलब नहीं के हमार कितना दिन के बाद हमार भौजाई पहली बार हमरा घरे आइल बई त हम किसिम किसिम का ना हम बना के खियाई में। ए बुची तार प्यार दुलार देख के नु हमर त जैसे जाए के मने नहीं के करत। ए भौजी हम त चाहतानी कि तू औरी हमरा भी 2-3 महीना रह। अब जानते बारू हमारो कि नैहर में भाई भौजाई बाड़सन माई बाबू ह ये नहीं के त पूछबे ना करे लसन त का करबो कहीं जाए के मिलबे ना करले एगो तोहरे नु बियाह शादी भइल बढ़िया घर में त जा आवत नहीं बुची लखा तू अन्ना भौजी खा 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 खा। अरे पहले तू खा ओकरा बाद हम खाई में ठीक नु। आय सुनो ना भौजी सांझी खुना चुस्ता मंगा दी का? हैं बना दउची। हां कितना बढ़िया बनैली बाड़ू हो चटक। अब का जाने भौजी अब उहे तब देखा बढ़िया बनल बे बुची हम तो जानते ना रही कि तू हूं ऐसन खाना बनैबू। आय ए भौजी तहार दहिनवार ले ले बनी हो समझ जा। जब तू इतना अच्छा से खाना बनावे ले चटक चटक त हम ना बनाएम का है उहे ढेर भल बनी का हो गई। 6 महीना ले बला के रखले बालू ठीक बा। हाँ। ना खाइए खाया खाली। अच्छा का है 6 दिन भइल त 6 महीना हो गइल का हमर भौजिया के। हम जानत रही बहुत ऐसे ना खात रही बुच्ची। चुप रह भौजी ओ से हमरा मतलब नहीं के। हित बनो के हित कुकुर कुकुर केतना भौंकत रही हन भौंकेला के भौंके त कोनो समय के पर अच्छा तनिका हम चढ़ के। अरे भतरा खाली कमा के लिया के देवे ना का है तार भातरा ओ हो काऊ आ हो लईकी बोलबू ढेर हां तारो भातरा कालन के हम देवेला लमरिया ढेर बोला ना जानतनी अपने मकरिया से कतन ढका झोटा पैर के अपने घर में निकाल का है मतरिया का है मतरिया। हैं अपन सामान के हम कमी नहीं खियावत हई दूसरे के करेजा नहीं खी बेच के अति तावा पर तार के देवत तार भतरा तारे के खाली रखा काले के मुछिया के राखी है है का तना बेटो ये बोलत या हो तोर लइका के बोले के चाहिए हो ही तरह के बोले के ना चाहिए। अच्छा का है तू का जवान बहिला भइल दुपट्टा कहियो न सीना ढाके कहियो न चले देखावा चले ले उतार करके चले ले खातिर। हां देख ल भौजी अपना के न देखा का बड़ा तलू देखे का बतावा ना काउची हम नहीं के पहने ले ओहर ले मर देले सुनाबो के ना देख छोला नहीं झाला ना हराइबू कब खा जहुरला कुकुर के ना केतना मिली ना त चटही के मिली। हो कुछ अभी सोचनी ओड़ावल लेवे के हम। ए भौजी तू टेंशन मत लम काट के रख न देले बारी टिफिन कारी में भर के तरा हम कम तेज तराज लागतनी रखले बाबू आई दादा ठीक कइले एकरा में दो ना हो का टिफिन कारी हाथ ना बड़का बटुए ओकरा में आधा भर तेले बनी भर के रखले बनी वही लगबै संतार ससुई नंदी ना चोरा के खाऊ त पाहना चली मटिन बिया। हां हमरा लागत न भौजी कि बेटावा बिछले होई तबे छाती देखा के चलती है एमे शक नहीं है। हां रहन चल बता के खेलवाई कहियो ओढ़नी ना ओढ़ के चले ले समझ छाती उतान कदम साफ कदम चले ले उतान क के नु की का बतलावे जायदा तू बोलनी ना ना हमरा से का मतलब ठीक बाटे दहेज बाची पैसा बाची त हम के आखिर तोरे मर्दा के नु करक पड़ी बियाह शादी लेकिन नावा त नसान उ जाई ना शायद कुछ दिन के बाद पटा जाई औ नहीं ना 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 अब कहां रहे राती खाना खाइल जी ना भगलू तू ने खुरकी हो हितनी खाना हटुए हैं
बाप हो बाप कितना चढ़बाकिन बैसन ई दादा ई त लागत कि मुंह में के भात बहरी निकाल ली हसन हतना लड़े के चाहिए हो कुंवार लड़की के कतनो मच्छरी नियन छटपटाई हन जे लेकिन जाइब ना हम जले जे रहम ना कुछ दिन तले जाइब ना कोनी खैले बुचियो अभी ना खाई तोर माँ में ई बताव तो तोर माई हमरा के खाए के पहले के रहता है ए जे रहत है ई बताव तो तू अपना माई ले कहे केना चाहिए तेरे माई टोला में के मैं फुल बोलल जाला रे ये कुल बोलल जाला रे तोर माई ना तोर माई अपना मन के हो गल बिया जनलिस मन पता हमारे डांटी है काहे ना डांट देले जाके डांट देला तोरा ई ना बुझाइले तो डांटी त आजे के खाए के पूछते नहीं किस फुआ के पूछते नहीं खीस हमारे के हमारा के पूछते नहीं किसा कुल मामी के खियौले जाते इस मामी तोरा के का काम है कनी पनीर ना डाल तो कहते ना कुल लेके भागो तो फूल देख लिस ना देख लिस ना कितना झूठ बोलतिया कटोरी में धइले बानी अपन अपन भौजी खा हां भौजी के दी तोर माई बेटा बेटी भोकर में पड़ जाओ भौजी के दी कनी नु चल तोरा कहीं दवाई करा दे कुल घाव नु होता धीरे धीरे कुल घाव पाकत हुए बुझियो बतारिया का रे के जन कहां निकल जाती है यही बात पर ना करे हमरा के खीसे भरता जान बोले पूरा गांव चौगठ के आई रहत हां त आइबे कर चगट के तेरे के घुमत नहीं कहां के आ गइल बली कराइया के उठा के लेके आ गइले ए बुची हम ना पनीर खातिर ला लालू तार मम्मी जवन आइल बा छछाइल बिया बना देरी ना चूल्हा के बैठ के खाद देरी हां अरे बनल ले के भर कराई या भर तसली का भात लेके बैठ गली से दोनों माई बेटी अरे ननद भौजाई त ई बत्ती या सुधीर वाला ना तोरा कहे के रहे हम का कही रे उ त खुद मौगा रे सुने ला अपन मेहरी के बात हमनी के बात तनको कोनो माने ला उ नतिया दम हमरा के घर में डा इथी कह देले बेसन दम जहिया ले ओकर भौजाई आइल बिया तहिया ले अपन इथी के दम इथी कइले रहती है बुझात तो ओकरा भौजाई नहीं कोई के भौ जाइए नहीं के कोई होइए नहीं के हैं दम अपन मन के इथी कइले रहती है हमरा तो तनिकी नहीं के बुझात हम का करे का ना आ कहाला पे कहि नु त हमरा भौजाइया के देख के जरत ऐसन त इथी के देख के जरत ऐसन चो ये नु कही हमरा बोला ही के नहीं के चिलो मां जाके कान कहत रे समझावत कान हई का समझाइले समझायो आदमी के न समझावल जाला समझाइल जाला ओकरा रोज रोज एक बात के लाशा कुटी काला बगतिन की तारे भतारा का कमाई खियावतानी अपन भौजी के अपन मर्द का कमाई खियावतानी जो का पूछ के उन्हें के और जन्मा के का अपना भातरा के लेके बिया जहां ले आइल वाला जन्मा के लेके बिया तही आदमी के भा लइका बा हमहु ना ना कतरो नियत ना दिले तो से कि हमार शादी बियाह कर हमर करब शादी बियाह हम ना रहबै सन कुछ झेल झल पड़े खातिर कर दे हमहु ना टंकी घरा में के देखी जौन बतिया हमारे ले कहत जौन बतिया जाके अपना बापल कहने को कहत ओ नते के त कहते बन त लड़की के बियाह शादी करो बियाह शादी करत हम ओकरा कर दे हमर बियाह शादी हम दे त नतिया बुड़को कना कहत भेता लड़की इथी भइल बिया त बियाह शादी कर दे बियाह शादी कर दे इतना दिले जोन रहे ना इतना तोरा के त तोरा कहि अपनो लड़के के खिया के करछी दई होती है बतिया कहतिया बताओ तरे आज रे ना कान देखो मत रे झोटा पेर के मार देते कटोरिया में धइले बस दे तो कहते ना हम त अपन भौजी खातिर चल त चल चले बरे उनकर हम नौ छौ कइए दी हां त जो ताई खियावत तनी के करेजा एकदम फाड़त टुए आज आवत अब न तब इनका से बतावत नहीं कि नहीं काहे हमर भौजैया खइलो से गइल बाड़ी हैं बतावा हो मतलब हमर बहिन भौजैया तनी रह का गइली एकदम इनका छाती पे बुझत के मुंह दराता खेलवाड़ियन के आ अपना बहिन के त अपना फुवा के बोला के रखत त नहीं ये नु कहल जाला ही हो सास अपन लान के खानदान जो बनावा खियावा ओकर खानदान के त ठीक बाटे आ जब हमार भर नैहर के केहू आ जा त करे जो पर मुंह दराए लागत टू एकदम काहे हो के मुंह दरता दाल दरता दरिया दरता की पिसान दरता ई बताई कि हमार भौजिया कितना मार खा जताड़ी हैं बेटा के हड़कुड़ी के का खा जताड़ी देखो खइला से मतलब नहीं खे मतलब इज्जत भाव से होखेला हलू खोजिया ना आदमी का नाम बा कुल बतिया कहीं के पड़ला अपना मन ना बुझाला ल का नाम बटे ई बताई ना तनी मतलब 10 दिन से हमर भौजाई भाई त का हो गई हितई न तई में एक दिन गलती से सांझ बियाने 2 दिन एक दिन और आदमी बढ़िया एक लस 3 दिन ऐसे ज्यादा हितई न तिना सो बेला ना आदमी के काहे हम उतना दिन जा के रहत नहीं तो हैं इना की हितई न तैया के कान धंधा छोड़ के पर जा
आरा के चलो अब 1-1.5 महीना खींचो गाड़ी ये खींचाती है तो अपन बाड़ू तारा लब समझावत नहीं घर में कुल विवाद के घर ह जानलू हम तो लाजी तो कहब ना काहे मैया बहने सिखा देले बैसन का कहा तनी कि तू असली बतिए तू काहे नहीं कहता हाँ, मिले वो तो हम कहतनी मैया बहने सिखा देली सा पढ़ा देली सा अभी ये बतिए जा का भोकनी से कहम नु तो कैसे काहे मौगी कानमा भर देलस ये का फटाक दे कहियो सही करी तो जाके कह जा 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 तारा कम समझावत नहीं इज्जत हाल बन रही बात बुझाता नु अभी पर भौजी ना जइहन त का करी है बम भी कोई बुका दे अब हमनी के का बम का फेंका तड़ी हां हैं आता ना समझाओ तनी सुगा लेखा एकदम टेह टेह क के त तारा नहीं नहीं बुझा क्या सुगर जैसा टें करके हमरा सुने लावे थी कले समझेला हां ठीक नु ठीक बोल साला पाड़ा के पोखर देबो कर हजम ना हो हां ना हजब हवलदार के एसपी बना देबो तो खुशी के मारे पगला जी के करा पकवान हम धारा लगा दी रांची पगल खाना में चल जाई ओहू में तबाही मचा दी वो तबाही 20 मचा पर जी दी। पगलवन में हई बतावा हो अरे कुआं ठेली एकर हाड़ में हरदी ना लागी हां कुआं अब ठेली तू हमर हेवी में भौजाई जाता रू, जानलू? खात रही त का तुरंत ही हमें कराही उठा के लेके भगला से खेलवड़िया अरे तो छिपा पा नहीं खे हमनी के कोनो इज्जत सामान नहीं खे कराही में खा जाला के कराही में खइले ह कराही लेके तुरंत बैठा रहसन हो थरिया में खात रही कराहिया लेके कोई रोक भाग ना। रही कराही लेके बैठल जाला खाए के इज्जत सामान से काट के किचन में से लेके आवे जाला खाई जाला कराही लेके चाहे के फेरा में लाग गुलो लो हां चभर चभर कराही दुनो भौजैया नंदी खैती जा ठीक नु कितना हंसुआ टेल रही ना त अपनइयो रे खींची ना ओकर दाता ओकर मुंह हाथ बोलो तू अपना देने ना खींची हां तब टेढ़ से नहीं के मतलब दांत से मतलब होगला हंसुआ में अच्छा तो यही के चलते ना मैया दांत सोझ करवा देले कि ओने खींचा तल सोच को देबू तो हंसुआ में काम ना करी चुप रहा बुद्धि है नहीं के लबर लबर कुछ कुछ कहे के भाई करी के समझाइए भाई ठीक बे चल तोरा के जीविका में के सीओ बनवा दी जीविका दीदी केने बाड़ू और नहीं कहा सुना कहा जी वो कहाँ बाड़ी हो बुच्ची जी हाँ बुच्ची जी कुछ करत होयन का बात वो बोली बात का बा अपना मन आदमी के बुझाते नहीं खे बोलला तो कह दे हित ना तक आदमी बोले के ना चाहिए लेकिन हित ना नियर रहेला तब अच्छा लागेला छुछुआ नियन हेने छुछुआ चला होने छुछुआ चला हितई न तैयार के 10 दिन रह निक बात बा ई कुल रहन हमन निक नहीं खेला ग ई बताओ मने रौरा सबके घर में इज्जत पानी नहीं खे का जी ऐसे ही इतना तक बोलल जाला हित ना मने के अपना घरवा से भारी बाटे जे हमर ननद बिया तब न आके हम इजर रहतनी कि ऐसे ही चली आइल बानी तू कैसन बाड़ू त ननद के घरे आके हिरल बाड़ू तारो शिकायत के का बात बा काहे ने के शिकायत के बात कौन लागत कि दूसरा के घरे गइल बानी काहे ने के शिकायत के बात बोला का शिकायत ननद के घरे हाथ में रह जाला जौने मिलत तौने अपने बैठ के ननद भौजाई खा लेत जे सास ननद नहीं के ई कुल ना सिखाव जाला ये कुल हमर ननद हमरा के पूछत रही त हम आइल बानी औ जब ले रहन तब ले हम जवाई हनु हां अतना तार मने मजाल हो गइल बा मजाल के में का बात बाटे मजाल के कौन कौन रौरा नहीं हर नहीं खिनु गइल रौरा बेटी के ससुरा नहीं खिनु हमारा नैयर जेबू हमारा नैयर त अपना नैयर पूछे से ना त ननद के घरे में जेबू बात विचार से लागत नु कि केहू हित ना तेरा दुआरी पर थूक के ना आवत होई जिसन बानी जा रौरा सब रहन व्यवहार बा हमारा हित न त में मिलबू हमारे हित न त नु खुगाइल नहीं के रचा छाइल नहीं के इज्जत देवे वाला आदमी नु सब करा के इज्जत दी बुझाइल अपन हो चाहे गए हो लेकिन रौरा सब इज्जत लायक व्यवहार बाबू तब बताओ ना। कि रौरा सब इज्जत देवे वाला नहीं खींचे के त इज्जत लायक रहबू ताम न तरह के इज्जत दियाई हमने के इज्जत देबे नहीं ना इज्जत लेबे नहीं जा जेकर इज्जते ना रही तो ओकर इज्जत लेके का आदमी करे बुच्ची जी हां बुलावा ए बुच्ची जी बुलाते बनी चाहते बनी सबत के केने बानी जी हां भौजी हे नहीं तो देखी कैसे कैसे हमरा के बोलता नहीं है के बड़ जेठवानी नहीं की बोलत एकर मतलब इहे का कि जोने मन तने बोल दे हां त बुलावा ना त हम ओए बुच्ची जी के खोजतन तारा रौरा हमारी इज्जत ली ना त ली त कैसे हमारी इज्जत ले कहते कि तारी इज्जत उतार देब हम बता के हम ई काहे खाती काहे हां ए जे फ्री के धर्मशाला खुलल बा त जेही मन तही आ जाई अदमिया अपन बोला के बनावत रखिया त उ नहीं हम अपन भैया के हमारा के छुछुआत रहल सन ए महीना दिन 15 दिन 15 दिन अच्छा काहे बेटी के सलाम मरल भैया के जवा गोर ले एकरो का सवांग मर गुल बा एकरो सवांग एकरो सवांग का कर लेबू हमरा के का कर लेबू बोला ना का कर लेबू तो केना बस सुधीरा को बोला रे एकरा नौ छौकइए देता कहां गइले ओकर बारे में हमर से मत पूछा सब रौरा सवांग मुंह जाओ दूसरा के सवांग के मुंह आवे खुदे पड़ त हमार तो बहन बेटिया के कहत त ना कहम हमरा बेटी बहन
भाई है ये त का कही हाँ, त- ठीक कह रहल या ठीक के नहीं तो ओकर क्वेश्चन हो गए ते करो सन हो गए तो गोर ले बिया अरे हो जाओ ना दिया के हो जाओ हां हम दिया ना मिले के हो जाओ दोन के सर अपने डांगर मार दे ये कुल घर में गो के करो बाहर कर दे हां यही बतिया से हम डेरा तो रहनी है आज पूरा घर में गो के गोहार करवइले बड़ा ना माई ना खालिए माई ना खाले बहिन ना खाले उपास रहली सन तू चल जा अपने घरे जा ना जी ना जी काहे के जाई तारा घरे आई चला हां ये इज्जत वाली है इतना था चुप रही इज्जत रहे वाला है ना पाहुन जी तो चुप का हमरा घर ना ई सही में नहीं के लंगटन की इज्जत ना रहेला सही में नहीं के एकदम नहीं तारा का मतलब ना बात नहीं सिखा देता का ढकाइल बा नीचे देखा देखा का उघार चलता हां देखा ना हमारे घर के को मिले खोल रहा है हाय तो कैसा पहले बा कैसा पहले तू ही न साका राउर माई नहीं हरिहन राउर माई जोने मन तोने कह दिहन देखला पाउन के इज्जत बा ढेर चुप रह कल के का बतिया रोना इज्जत हमरा घर के नहीं देखत रही निमन करता नहीं इतना चाहो अब ची हम जाए के तो चल जाइम सुन ला जाए के तो चल जाइम लेकिन तारा आवे कोई तो अकेले अब के हिनका के लिया के मत हमर दुआर मत लेके बोल जात रहा एक बात के होया ना तो हमर दुआर पे हम जाना जो हटा ये हटा आज हमर भौजाई ठीक कइला नहीं पड़ी ना जे ना जात तो तेरे की बोल काल तो हो जाई बोलत आई बोले नहीं होता खियैले बड़ी कइले बड़ी हां हां अच्छा मार रहा खसिया का मीट चूसत रहन देखिए कहां के अच्छा हां हां उहे पैदा कइले बाड़ी वो पैदा कइले बाड़ी रे उहे पैदा कइले बाड़ी उहे पैदा कइले बाड़ी इनका के आगे तहिया बन हले बाद हां हमर लइका के ना जानलू के खेल के आगे तहिया बन हले बाद शादी में खराब ना कर ठीक है बच्चा बात अभी बात से जवाब ले मटे कहां के देखले मरद के कतरा बोलते ओकरा के खाली कन जन दे ओकरा निहन मेहरारू के का करे के चाहिए सामने सामने बैठा लेवे के चाहिए एगो चप्पल का तबड़ा के जो बोले तब मारा मुंह पे ना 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 तान के मारो न तो ना तू हो तान मारो न तब ओकरा बेइज्जती हम चप्पल वो लायक नहीं खी हां तो इहो बात ठीक है कहत ठीक तू कहत रे